अच्छा, पिछला क्लास में हमने के पढ़ले रही जा एथी के बारे में, निर्गुण संप्रदाय के बारे में और निर्गुणिया कवि लोग के बारे में। इस संबंध में हम ये कहल चाहतनी कि भले हमने के सुविधा खातिर बंटवारा कर दी जा, लेकिन कौनो जौन बड़ुए धारा जौन बा ओकर कोनो ई समय नहीं खे कि हे ही घड़ी तक बा, हे ही घड़ी तक रहल अब नहीं खे। निरंतर चले वाला प्रक्रिया है, कबो कम हो जाला कबो बेसी हो जाला, कौन ओकर धारा एकदम पूरा प्रवहमान हो जाला, कभी मंद पड़ जाला, कभी फल्गु नदी भीतरे भीतर रिसत रहेला, लेकिन पूरा मरेला ना। तो भोजपुरी के क्षेत्र में भोजपुरी काव्य के विकास में निर्गुणिया संत लोग के योगदान तो अहम बढ़ले बा, लेकिन सगुनवादियों लोग के योगदान कम नहीं खे। उतना तो नहीं खे, वो लोग अपना तो नहीं, यो नहीं खे कहल जा सकत कि नहीं खे। अब प्रश्न रह गई कि कौनो धारा प्रचंड रहेला, कौनो धारा मध्यम रहेला। तो इ मध्यम धारा धीरे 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 एकर प्रवाह चलता होता। दूसर बात कि इस क्षेत्र में खास करके इतना ना जबरदस्त तुलसीदास जैसन कवि ब्रजभाषा के मिलले, सूरदास जैसन अवधि के मिलले, सूरदास जैसन ब्रजभाषा के मिलले, कि एह लोग के आगे बाद के जो कवि लोग लिखले बा ओह क्षेत्र में, सगुण के क्षेत्र में वो लोग बिल्कुल दब गइल बा। वो लोग के उतना प्रचार प्रसार लोकप्रियता ना मिल पावल, लेकिन इतिहास के क्षेत्र में उनका योगदान कम नहीं थे। इस संदर्भ में हम एगो रुआ लोग के चर्चा कर दिल चाहतनी। रुआ लोग एथी के विद्यार्थी बनी, शोध के विद्यार्थी बनी, जाने के चाहिए साहित्य के इतिहास दर्शन, साहित्य के इतिहास दर्शन होला। ये इतिहास दर्शन के कुछ मान्यता बाड़ी से, ओहमें आचार्य नलिन मिलोचन शर्मा के मान्यता बा, वहां के वो किताबों बा साहित्य का इतिहास दर्शन। तो ओमे वहां के मान्यता बा कि इतिहास जौन बा वो माइनर से मतलब गौण से इतिहास बनेला। इतिहास के रचना, इतिहास के विकास गौण लोगन से ही होला। साहित्य के क्षेत्र में वहां का कहले बनी कि खास करके हिंदी साहित्य के संदर्भ में हम बोला तनी, भोजपुरी साहित्य में तभी बिल्कुल ओकरा भाव बा, बार बार हम कहिला। वहां के कहतनी कि यह गौण कवियन के मूल्यांकन ना भइल अभी जितना होखे के चाहिए। और वहां के भक्ति काल के बहुत सारा 150 से ऊपर कवियन, 150 का 200 से ऊपर कवियन के वहां के एगो सूची दिले बनी कि कवि एकदम अछूता रह गई। एक कवियन पर आलोचकन के ध्याने न गए, समीक्षकन के ध्याने न गए, जनता के ध्याने न गए, ना पठन पाठन हो पाओ, ना मूल्यांकन सही हो पाओ। नतीजा बा इतिहास के बहुत बड़ा भाग जौन बा वो खाली रह जाता। वहां के बहुत मरका के बात कर ले बनी कि इतिहास के तब तक ठहर जाए के चाहिए जब तक गौण कवियन के मूल्यांकन नहीं हो जाता। यानी महान के तो सभे गावे लगा था, लेकिन महान के पीछे जो एगो बहुत बड़ा एगो कतार बा, वह कतारों के भुलाए के ना चाहिए। तो भोजपुरी साहित्य में हमारा नजर में भोजपुरी साहित्य में ये चीज साफ दिखाई देता। चाहे इतिहासकार लोग खस, समीक्षक लोग तो छुअते नहीं खे, खिजियातो हो लो हमारी बात सुन सुन के समीक्षक लोग कि उहो गतानुगतिकता के शिकार समीक्षा पद्धति ज्यादा हो जाती है। एगो चालू भइल तो ओकरे पर सब रगड़त रुए, सब रगड़ता। ये का कहले भिखारी ठाकुर जी महान रचनाकार बानी, ये में दू मत नहीं खे,
लेकिन समीक्षक लोग धैले बा तो ठाकुर जी का रगड़त रहे कई बरिस ले आजो तक उनकरे रगड़ाई होता। वहां के आगे पीछे भी दुनिया होला, ये दुनिया के लोग नहीं खे देख पाओ, नहीं खे समझ पाओ। डिश चलल नहीं खे, पूरा महीना चलल नहीं खे, अभी टीवीओ पे की। हाँ तो वो अभी दुकाने पर टीवी डिस्क वालू आ गई, इहो कुल एगो समस्या आ जाता। ऑनलाइन क्लास लेते तो हम यही बात कहत रहनी है, बात कहा तक हमने के गई रहल है, बात गई रहे हाँ गौण कवियन के मूल्यांकन। तो भोजपुरी साहित्य के क्षेत्र में हम हो कि चाहे रउआ हो कि जे हो कि बड़ा कमी दिखाई देता कि ई कुल जौन कवि जेकर बहुत बड़ा योगदान रहल बा, उ एगो महान कवियन के वृष्टि छाया में रेन शैडो जौन कहल जाला, ई लोग खो गइल बा। भोजपुरी साहित्य खातिर बहुत अच्छा ही शुभ शकुन हुई कि एह कवियन के खोज के ले आई जाओ, एहू लोग के सही मूल्यांकन होके, एहू लोग को शोध होके, एहू लोग के नया मूल्यांकन होके, भोजपुरी के भंडार बढ़ी। तो यह टिप्पणी के साथ हम अब आगे बढ़तनी कि इस सगुणवादी जौन कवि बाड़ा ओह अर्थ में नहीं खन जौना अर्थ में सगुणवादी लोग हिंदी साहित्य में देखल गई। निर्गुणवादी कवि लोग निर्गुण ब्रह्म के उपासना कर बहुत सारा जीव ब्रह्म माया जगत इस सब के बारे में गीत लिखल लो, सिद्धांत के उमें रखल लो। लेकिन भोजपुरी साहित्य के जौन सगुण कवि बाड़े उ लोग हिंदी के जौन सगुणवाद आ रहल बा ओकरा में एगो दिशांतर दिले बा। उ दिशांतर ई बा कि जौन राम के मर्यादा के रूप, राम के जौन मर्यादा के रूप सगुणवादी लोग लिखले बा, ओके वर्णन किले बा, वो रूप के सामने ले आइल बा। तो भोजपुरी के सगुणवादी कवि लोग ओकरा से एगो अलग हट गइल बा, राम के रसिक रूप के लेके आइल बा लोग। जैसे कृष्ण लीला के वर्णन हो भइल बा रसिक, मनोहर, श्रृंगार पर, वैसे राम के साथे लोग वही लीला के वही टाइप के देखौले बा। हम एक चर्चा थोड़ा देर बाद करब। ये बीचे हमरा कुछ याद आ गया सगुण धारा के कुछ कवि लोग के बात। जैसे हम कहनी है कि कोनो चीज साहित्य में कोनो चीज के निश्चित नहीं है कहल जा सकत कि हे ही तारीख के ओकर जन्म भइल, हे ही तारीख के ओकर विकास भइल, हे तारीख के जवान भइल, हे तारीख के उमर गई ना। कैसे हम बतौले रही कि वो सरहपा आ कुकुरिपा आ डुम्भिपा इस सब में आ रहल बा वही घड़ी से, यानी जब से रचना प्रारंभ भइल हिंदी साहित्य के तबे से कोनो ना कोनो रूप में आ रहल बा। आज आके बहुत बड़ा प्रसार हो गइल बा। भिन्न भिन्न दिशा में, भिन्न भिन्न धारा में ये प्रसार चल रहल बा। कोनो जरूरी नहीं है कि जे भोजपुरी भाषी बा उहे भोजपुरी के लिख सकता। ब्रजभाषा के कुछ दिन ऐसा चलाना साहित्य में रहल बा, ब्रजभाषा के कुछ दिन ऐसा चलाना साहित्य में रहल बा कि रोड पर चिल्ला तरह से बड़ा डिस्टर्ब हो जाता। कुछ दिन ऐसा चलाना रहल बा कि जेना ब्रजभाषा वासी रहे उहो ब्रजभाषा में रचना करत रहे, उहो करत रहे। तो कोनो जरूरी नहीं है। ऐसा ही भोजपुरी के सगुणवादी कवियन में कुछ ऐसा रचना पावल जाली से जौन की ओह लोग के नाम से प्रचलित बा, आ लोक कंठ में वो बिल्कुल विराजमान बा, लोक कंठ में वो गावल जाला। ऐसे लिखित रूप में वो पावल जाला, लिखित रूप में पावल जाला। जैसे विद्यापति के रुआली ही, विद्यापति के पदावली में बात हो मैथिली में, लेकिन भोजपुरी के कुछ शब्द ओहू में मिलेला।
नंदक नंदन कदम तरुतर धीरे धीरे मुरली बजाओ। अब धीरे धीरे मुरली बजाओ, बजाओ का सूरज जी लिखिला जुड़ल जाओ, 4 मिनट में जुड़ल जाओ। तो सही विद्यापति कहता रहे कि बजाओ धीरे धीरे मुरली बजाओ हैं। तो में आवत रुए, लेकिन वो छिटफुट शब्द के प्रयोग भइल बा। वो विद्यापति के कुछ ऐसा पद पावल जाला जौना में गीत रूप बड़ुए भोजपुरी के पावल जाला, जैसे बसहर घरवा के नीच दुअरिया ए उधो झिलमिल बाती। बसहर घरवा के नीच दुअरिया ए उधो झिलमिल बाती, पिया लेके सुतलो ए उधो रामा अचरा दसाई। विद्यापति के नाम से पद पावल जाला। आई भोजपुरी में बा, भोजपुरी में बा। तो दूगो कारण हो सकता, या तो विद्यापति भोजपुरी से प्रभावित होखब आ वहाँ के रचना कैले होखब, आ नहीं तो धीरे धीरे वो भोजपुरी के बहुत जरा वो शब्द हुई सब धीरे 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 बदलाव हो भोजपुरीकरण हो गई। ऐसे ही ब्रजभाषा के कवि सूरदास जी के पद कुछ भोजपुरी में गावल जाली सा, मिले ली सा, जैसे कल न परेला बिनु देखले हो कहाँ गईले गोपाल, नहीं अइले गोपाल। कल न परेला बिनु देखले हो नहीं अइले गोपाल, कुबरी बसेले वही देशवा हो जहाँ मदन गोपाल। बड़ा लोग भजन में गावेला लोग, बूढ़ी लोग, हम बचपन में सुनले बनी, तब तक से हमारे एक ज्ञान ना रहे कि सूरदास जी के भोजपुरी भजन है। एगो और गावेला लोग कि काहे काहे के प्रभुता करिए गुरु जी, काहे के प्रभुता करी, काहे के प्रभुता करी ये गुरु जी, काहे के प्रभुता करी। जैसे पतंग दीपक में हुले से पाछे पगु न धरे, ओइसे ओइसे के सुरमा मन में हुले से पाछे पगु न धरे। काहे के प्रभुता करी ए गुरु जी, काहे के प्रभुता करी। तो इस तरह से ब्रजभाषा के महान कवि लोग के नाम से भी बहुत प्रचलित बा ये गीत, भोजपुरी गीत। अब क्रम आवता, नंबर आवता गोस्वामी तुलसीदास जी के। श्री रामचरितमानस में तो कई जगह भोजपुरी के शब्द मिलेला। एगो तो बड़ा लोग ओकरा के उद्धृत करेला कि आगे चले बहुरी रघुराई, ऋष्य मुख पर्वत नियराई। पर्वत ऋष्य मुख पर्वत नियराई, नियराई अभी भोजपुरी के हो, नियराइल बा, नियरा गइल, नियरे बा लोग बोलेला। एगो बहुत आश्चर्य होला कि यही रूप में, नियरे रूप में अंग्रेजियों में पावल जाला, वही अर्थ में, नजदीके के अर्थ में। अब भाषा वैज्ञानिक लोग खातिर एगो शोध के बात बा कि कहाँ से इसे मेल खा जाता। भोजपुरी से ले ले बालो अंग्रेज लोग, कहाँ से ले ले बालो, लेकिन ये भोजपुरी में सदियों से आ रहा बा, माने 1-2 दिन से नहीं आ रहा। नियर सब नियर आइले बा, नियर आइले बा, तो नियराई पावल जाला। तो तुलसीदास जी के बहुत भजन पावल जाला, होली पावल जाला, फगुआ, जो उनके भोजपुरी में बा। भजन कर राम के मन आ गइल बैसखवा रे, भजन कर राम के मन आ गइल बैसखवा रे। घटत छिन छिन अवध अवधि तोरी, जाई मिलबो खाकरे, भजन कर राम के। एगो और लोग गावेला, बड़ा मानचित्र रुक गया है, बार बार लिख जाता है। एगो और लोग गावेला, बड़ा मार्मिक भजन हो कि सुनिए भरत भाई कपि से उऋण हम नाही, सुनिए भरत भाई कपि से उऋण हम नाही। सत जोजन परमान सिंधु के लांग गईले छन माही। ये भरत भाई कपि से उऋण हम नाही गावेला लो। हमनियों के बचपन में गावे तो ना आवे, भगवान कर लूर नहीं खन दिले, का जाने काहे का गलती किले रहे आदमी, लेकिन बड़ा अच्छा लगेला संगीत सुने में। हमने के लोक में एगो राह निकाल दिहल बा कि जेकरा नाहियो गावे आवे वो कम से कम पछताओ मत। साल में 2 महीना ऐसा आवेला ओमे जे नाहियो गावे आला वो अपन काम निकाल लेवेला। उस समूह में एगो होला फगुआ, एगो चैता।
नाही आवेला तो चिल्लाला आदमी ओमे पार लाग जाला के कर राग क्वेश्चन बा के कर लो के देखत रु मार ठाई ठाई दम मजेरा पिटत आदमी ढोलक का झाला ओमे चिल्ला चिल्ला के गा लेला आदमी। तो हमनियों का पिटले बनी जा, तो पिटले बनी जा कुछ याद बा ओ घरी गाई लो कि पनये ही मेरो एक राम से खेल बिहोरी, पनये ही मेरो एक राम से खेल बिहोरी, भाल विशाल तिलक हरि मांझे ओढ़े पीत पटोरी, पन यही मेरो एक राम से खेल बहुरी। ए बड़के फगुआ कहाला ई बहुत लंबा बा, कई ताल में चलेला। तो ई तुलसीदास जी के लिखल है, ई प्रमाणिक बा, उमे तुलसीदास जी के नामो अंत में आवेला, ये सब प्रमाणिक बा। तो हमार कहे का अर्थ ई रहला रुआ के हम ये बताओ चाहत नहीं है कि भले व्यवस्थित रूप में कवि लोग कुछ ना लिखल भोजपुरी में, लेकिन भोजपुरी यहाँ सब है के बहुत आकर्षित किले रहे, चाहे विद्यापति जी होखस, चाहे सूरदास जी होखस, चाहे तुलसीदास जी होखस। ये महान कवियन के हाथ में भोजपुरी गईल बा, भोजपुरी से लोग प्रभावित भइल बा, एकर लालित्य से प्रभावित भइल बा, एकर कोमलता से प्रभावित भइल बा, एमे रचना कैले बा। भाव के अभिव्यक्ति कैले बलो। बड़ी आज फोन आवता, बड़ा डिस्टर्ब होता माइंड। अब हम जौन एक के बात करतनी चल रही कि निर्गुणवादी कवि लोग के जौन बड़ुए भोजपुरी में रचना, तो ओमे दू गो संप्रदाय पावल जाला, एगो सखी संप्रदाय कहला, एगो सिख संप्रदाय कहला। सखी संप्रदाय लोग जौन बा राम के उस सखी मान ले बलू, और लोग पहनावा ओढ़नावा भी वही टाइप के पहिरत रहल हालू, जैसे लक्ष्मी सखी एजा छपरा साइड के वहाँ करनी, तो एगो सखी संप्रदाय बड़ुए। लेकिन वहां सब के जो रचना बा, भले लो सगुण के उपासक रहे लो, लेकिन जो रचना बा उनमें पुट जो ज्यादा बा उ निर्गुण जैसन मिलेला। तो प्राय निर्गुण संतन के साथे, निर्गुण कवियन के साथे जोड़ दिया। लेकिन एकरा अलावे जौन एगो रसिक संप्रदाय बा, वो विशुद्ध रूप से सगुण भक्ति मिलेला उनमें, उनमें कम कवि बालू लेकिन सगुण के रचना कैले बालू। एगो हम पहले वालों के बतौनी बात कि रसिक संप्रदाय बा, उसमें राम के तो आराधना कैले बालो, लेकिन मर्यादा रूप के आराधना नहीं खेलो, राम के रसिक रूप के। ओहू लोग के राम कृष्ण जैसन लीला करता रन सखियन संगे, झुरमुट में लुकाता रन, सरजू में जल क्रीड़ा करता रन चलता। तो उ लोग सखी मान ले बा अपना के, कृष्ण के सखी मान के। जब उ लोग दीक्षित होते रहे तो नामो वो लोग के गुरु ऐसने रखी देते रहे, रूप कला तो प्रेम लता, तो कला मंजरी, तो प्रिया सखी, तो जुगल मंजरी, ऐसने ऐसा सब नाम रखात रहे। उ लोग अपना के प्रियतमा मान ले बा, राम के प्रियतम मान के श्रृंगारिक भावना के अभिव्यक्ति के लिए। हालांकि हिंदी साहित्य में आचार्य शुक्ल जी आलोचना के लिए बनी कि एक कोनो अर्थ ना है कि केहू के जौन एगो स्वरूप स्थिर बा ओकरा के छेड़छाड़ कर दी। तो राम के जौन हमनी के साहित्य में, संस्कृत साहित्य से लेकर आज तक जौन एगो छवि निर्मित बा, वो मर्यादा भगवान पुरुषोत्तम के बा। वो मर्यादा के साथ खिलवाड़ कैल अच्छा ना कहल जाए सांस्कृतिक दृष्टि से। खैर वो एगो अलग चीज भइल, आलोचना के एगो अलग रूप भइल। कुछो तो कैलन भोजपुरी में, तो नहीं खेलो कुछो तो शुक्ल जी टिप्पणी दी होखे के चाहिए। तो एक कवियन में 4-5 गो कवि लो बा। एगो शंकर दास जी के नाम आवेला, राम शरण दास जी के नाम आवेला, रूप कला के नाम आवेला, रामा जी का नाम आवेला, ऐसा 4-5 गो नाम आवेला जे यहाँ सब है रचना कैले बनी। तो हम 2-4 जना के उदाहरण देते नहीं। एगो शंकर दास जी बनी, शंकर दास जी भजन में, भोजपुरी में भजन लिखा तनी, हालांकि वो में क्रिया कुछ हिंदी के आइल बा।
कि राम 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 जपे से तपस्वी, राम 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 जपे से तपस्वी, सीता जी माता है सकल जग बालक है, सीता जी माता है सकल जग बालक है, पालक श्री रामचंद्र सब ही में बसी। तो ऊपर और नीचे वाला जो 5 बार हुआ देखा तनी एमे भोजपुरी बा, बीच वाला में आ गइल बा हिंदी के क्रिया। तो राम के भजतनी कीर्तन करतनी जौना में भोजपुरी आइल बा, भोजपुरी के अच्छा प्रवाह मिलता। दूसर का कवि बनी राम शरण दास। राम शरण दास जी के बहुत रचना पावल जाला, खास करके वहाँ के एथी लिखले बनी सोहर, सोहर में लिखले बनी। उनमें जन सीता जी के जन्म के कथा कहतनी कि हरवा जोते राजा जनक, हरवा जोते राजा जनक तो एहो राजा जनक अनुह, हरवा जोतेले राजा जनक तो एहो राजा जनक अनुह, एललना अनुपम कन्या पाए सुमोद बढ़ाए लो। हरवा जोते राजा जनक तो एहो राजा जनक अनुह, एललना अनुपम कन्या पाए सुमोद बढ़ाए लो। मास बैसखवा शुक्ल पक्ष नवमी हो, मास बैसखवा शुक्ल पक्ष नवमी हो, ललना सीता नाम धराए मुनिगण गावे ले हो। तो वहाँ के सोहर गीत में राम और सीता के चर्चा कैले बनी, लिखले बनी। ऐसा ही एगो निर्गुण सगुणवादी कवि आइला रूप कला जी, तो उहों के गीय में बहुत गीयता बा, बड़ा सुंदर सुंदर वहाँ के गीत लिखले बनी, जो में भोजपुरी के बहुत अच्छा रूप मिलेला, परिमार्जित रूप मिलेला। साज लेली भूषण सवारी, साज लेली भूषण सवारी, साजी लेली भूषण सवारी लेली, बसन में हाथ लेली हो, कनक थार आरती से हाथ लेली हो, कनक थार आरती से हाथ लेली हो, मिथिला जुवती गण गावेली मुकुति मनावेली हो, ले के सामग्री पूजन साथ लेली हो। तो इस तरीका से वहाँ का गीत मिलेला, पावल जाला। दूसरा और रामा जी यहाँ का दीक्षित रही रसिके संप्रदाय में, तो यहाँ के गौले बने कि अवध नगरिया से चलली बरियतिया रे, अवध नगरिया से चलली बरियतिया से सुहावन लागे, जनक नगरिया भइले सोर हो सुहावन लागे। अवध नगरिया से चलली बरियतिया रे सुहावन लागे, से जनक नगरिया भइले सोर है सुहावन लागे, सब देवतन मिली चलले बरियतिया है सुहावन लागे, बजावा बजेला घनघोर है सुहावन लागे। तो यह तरीका से संख्या तक कम बा, रचना उतना प्रखर तो नहीं है जौन निर्गुणवादी लोग में मिलत रहे, लेकिन नकारल नहीं है जा सकत। भोजपुरी काव्य साहित्य के विकास में एक कवि लोग के जौन योगदान बा ओकरा के नकारल नहीं है जा सकत, आ ओकर मूल्यांकन के जरूरत बा, ओकरा के सामने ले आवे के जरूरत बा। भला बा बुरा बा जौन बा वो एगो अलग चीज भइल, हर आलोचक के समीक्षक के अपन कसौटी होला। उसही साहित्यकार के रचनाकार के अपन संसार होला, और अपना ढंग से अपन संसार रचेला, ओकरा एकर चिंता ना रहे कि हमारा संसार के लेके क्या के टिक्का टिप्पणी करी। जैसे प्रजापति ब्रह्मा चाहे ईश्वर जब सृष्टि के रचना कैलन तो उनको इनका चिंता ना रहल कि लोग शिकायत करी है कि का करी, जैसन मन में आयल तैसन रचना कैलन। असही कवि जौन बा अपना मन के प्रजापति है, अपना मन के सृजन करता है, विधाता है, और ओकरा मन में जौन आवेला संसार वो संसार के अपना अनुसार रच देवे। तो एगो बहुत बड़ साहस के हम काम कहब दाद देव ये भोजपुरी सगुणवादी कवि लोग के कि राम के जौन मर्यादा पुरुषोत्तम के रूप बा
एगो धीर गंभीर नायक के रूप बा, एगो उदात नायक के रूप बा। वो रूप से अलग हट के एगो राम के परिवर्तित रूप के खड़ा करे के साहस देखावल लो, आ पूरा निर्भीकता से एक कम चीज नहीं है। कौनो भक्त पचा ना पाई कि उनकर राम जमुना किनारे कुंजलता में झुरमुट में काम क्रीड़ा करता रहे, खेल क्रीड़ा करता ना केहू पचा पाई। लेकिन उ लोग अपना जीवन में उतारल, राम के अपन प्रियतम मानल, अपना के उनकर प्रियतमा मानल आ प्रेम निवेदन कर। यह भक्ति के पराकाष्ठा। साहित्य की दृष्टि से भले कर आलोचना कर दी है कि संस्कृति के अलग जाकर के एगो रूप देता लोग, लेकिन भक्ति के तो एगो अजबे रूपे होला। ओकरा तो कोनो चिंते ना रहे, ओकरा तो जौन अच्छा लागल, जौन निमन लागल, जौना में आनंद आयल, उहे रूप के उहे संबंध के जोड़ लिहलस। चाहे ईश्वर आराधक जय होकस, कृष्ण होकस, राम होकस जी, तो जौने आई। सूरदास मित्र बन के जोड़ी लिहनी, तब मीराबाई उनका के पति मान ली, जोड़ी ली। कृष्ण के ये तुलसीदास जी मालिक सेवक मान ली, सेव्य मान ली, अपना के सेवक मान ली। उनकर इच्छा तो केहू मित्र भाव से, केहू पति भाव से, केहू नौकर के भाव से, दास के भाव से, केहू पुत्र भाव से, तो हर तरह से अपन संबंध लोग नाता रिश्ता जोड़ लेवेला। तो ये भोजपुरी के जो सगुणवादी कवि लोग बा, इहो लो रिश्ता जोड़ल आ साहसपूर्ण ढंग से जोड़ल आ ओकर अभिव्यक्तियों कैल लो। ए खातिर ए लो बधाई के पत्र बा। आ भोजपुरी साहित्य में जौन ए लोग के योगदान बा, वो पर हमने के चर्चा करनी जा, देखनी जा, सामने ले नहीं जा। फिर हमरा लागत है कि आज के क्लास ऐसे हमने के स्थगित कर दी जाए, कहे से कि आज बहुत बड़ा कोनो प्रसंग ना रहा था। तो इस तरीका से आज के क्लास हमने के समापन कर जाता। आज बड़ा फोन अली है सब। प्रणाम सर। प्रणाम प्रणाम।